उससे अगले दिन अखबार में खबर छपी के पुलिस ने एनकाउंटर में तीन आतंकवादी मार दिए जिनमें एक आतंकवादी था गुलशन कुमार इस तरह के बारह हिंदू पंजाबी हिंदू जिन्हें आतंकवादी कहके फर्जी एनकाउंटर में मारा गया और उनमें से ही एक केस में यह चीज नोटिस रखिएगा गुलशन सभी भाइयों को राम राम सत आज हम बात करेंगे पंजाब के कुछ हिंदू नेता जो यहां पर शिवसेना बना बनाई हुई है जिन्होंने और हिंदू हितैषी होने का दावा करते हैं पंजाब में सबसे पहले आपकी जानकारी के लिए बता दूं पंजाब में लगभग तीस पैंतीस शिवसेनाएं हैं एक ही मल्ले के चार लोग जो हैं वो मिलकर शिवसेना नामक संगठन बना लेते हैं जिनमें कुछ नाम वैसे ही वबली आपको नाम बता रहा हूँ शिवसेना टक्साली शिवसेना समाजवादी शिवसेना राष्ट्रवादी शिवसेना अगाड़ा पछाड़ा कुछ भी चार आदमी मिलके बना लेते हैं कोई रजिस्ट्रेशन नहीं कोई लेन देन नहीं अब बात करते हैं जी यहाँ पर पंजाब में एक इंस्पेक्टर था सूबा सरंद वो खुद को सूबा सरंदी कहलाता था जब उसकी तरन में ड्यूटी थी तरन तारण अमृतसर के साथ लगता शहर है काफ़ी बड़ा हल्का भी है एक अलग से तो तरन तारण में जब उसकी ड्यूटी थी तो उस ड्यूटी के दौरान तरन तारण में उसने 22 से ज्यादा हिंदुओं का फर्जी एनकाउंटर किया जिसमें सबसे चर्चित केस है गुलशन कुमार का गुलशन कुमार जी को उसने सब्जी की रेहड़ी लगाते थे गुलशन कुमार गुलशन कुमार जी को उसने सब्जी की रेहड़ी से अरेस्ट करा अरेस्ट करने के बाद उनके घर वालों ने जब जाकर देखा कि उनका बेटा कहाँ है तो वो कहीं थाने में जब उन्हें मिला तो वहां जाके सुबह सरन से बात करी सुबह सरन से बात करने के बाद कुछ पैसों की डिमांड हुई लगभग दो लाख रुपए दो लाख रुपए की डिमांड जब सुबह सरन ने की तो अब एक आम हिंदू व्यापारी के लिए जो जिसका बेटा ही सब्जी की रेड़ी लगाता हो वो दो लाख रुपए का इंतजाम कैसे करता बात उन्नीस सौ नब्बे बानवे की है चलो उसने बेचारे ने भाई चमन लाल उनका नाम है जी चमन लाल का बेटा गुलशन कुमार तो चमन लाल जी ने कोशिश करी काफी पैसों का जोड़ तोड़ करने की चलो उनपे पैसे नहीं हुए अगले दिन जब वो दोबारा थाने गए तो वहां पर उन्हें गुलशन कुमार नहीं मिला उससे अगले दिन अखबार में खबर छपी के पुलिस ने एनकाउंटर में तीन आतंकवादी मार दिए जिनमें एक आतंकवादी था गुलशन कुमार इस तरह के बारह हिंदू पंजाबी हिंदू जिन्हें आतंकवादी कहके फर्जी एनकाउंटर में मारा गया और उनमें से ही एक केस में यह चीज नोटिस रखिएगा गुलशन कुमार के पिता चमन लाल जी ने वो केस लड़ा उसे अमर शहीद का दर्जा दे रहे हो क्या इसलिए कि उसने भाई हिंदू मारे एक कि पड़ोसी के गिट्टे पे चोट लगनी चाहिए मेरी चाहे दीवार गिर गिरजे यानी जो मेरे घर की दीवार है ना पड़ोसी का गिट्टा यानी पैर कि पड़ोसी के पैर पे चोट लगनी चाहिए मेरे चाहे घर की दीवार गिर गिरजे यही फलसफे पे इन लोगों ने अपना लिया क्या भैया हमारे चाहे बीस भाई हिंदू फर्जी एनकाउंटर में मार दिया कोई बात नहीं पर सो सिख तो मारे ना इन्हें उसी बात की खुशी है बस अपने जो मारे गए उसका कोई दुख नहीं है तो जब इस लेवल के पंजाब में इस लेवल तक लोग एक, के लोग हिंदुओं के नेता बन के घूमेंगे तो भाई जायज सी बात है फिर देखो उसका प्रभाव पूरे समाज पे पड़ता है हमारे जैसे दो चार लोग हैं ऐसे पंजाब में कोई ऐसी बात नहीं है हम खड़े होते हैं कोशिश करते हैं सिख समाज के साथ खड़े होने की भी चलो मारे कम से कम माथे से ये दाग तो हट जाए भी कोई भी हिंदू नहीं इनके साथ खड़ा होता एक महाराज जी थे अभी अपने साथ जो जिन्होंने कमेंट किया ये भी पंजाब का एक के समर्थन में आवाज़ तो उठाते हैं एक गर्ग जी हैं वो भी आवाज़ उठाते हैं थोड़ा बहुत मैं भी कोशिश करता हूँ लेकिन हम दो तीन लोग हैं सिर्फ पंजाब में जो जी जान से पंजाब पंजाब पंजाबियत के साथ हैं और, और ये पचास साठ लोग ऐसे हैं पंजाब में जो हर हद तक उतरते हैं कि हिंदू सिखों के बीच में कन्फ्लिक्ट पैदा किया जाए और जब हम बोलते हैं देखो यही लोग हमें थ्रेट देने की कोशिश करते हैं कि हम इनसे डर जाएंगे जैसे ये लोग हमें फिर मैसेंजर पे गालियां देंगे फिर हमें डराएंगे ये बीस बी टोटे बीस टोटे कर देंगे इन्हें अभी पता ही नहीं है कि हम पंजाब की उस मिट्टी के हैं जहां बंद बंद काटे गए हैं जहां छोटे छोटे टुकड़े करे गए हैं हमने तब भी सी भी नहीं करी है इनके बीस टोटो से हम घबरा जाएंगे नहीं पॉसिबल है तो मेरा यही आप सब से विनती है जी पंजाब के बारे में जब भी आप कुछ सोचते हो कुछ पंजाब के बारे में जब आप कोई धारणा बनाने की बनाते हैं तो एक बार इन बातों पर गौर जरूर किया करें और अंत में मैं बस इतना ही कहना चाहूंगा हिंदू और सिखों के बीच में अगर कंफ्लिक्ट पैदा होगा तो इसमें दोनों दिनों का नुकसान है लेकिन ज्यादा नुकसान हिंदू समाज का है क्योंकि ये तो कौम जो है ना पिछले 500 साल से सिर देने की याद होगी ठीक है ना इन्हें तो कोई ज्यादा फर्क नहीं पड़ता मरने से राम राम जी राम राम जी सिंह जी राम राम तो इन्हें नहीं कोई ज्यादा फर्क पड़ता ये मरने से डरने वाली चीज तो है नहीं तो मेरा निवेदन है आपसी सांझ जो है वो देखो देश में जरूरी है मुल्क में भी जरूरी है पंजाब तो में तो है ही जरूरी लेकिन सब जगह इस सांझ की जरूरत है ये तो भले हैं जी फिर भी सिख अभी कोई ज्यादा वैसा नहीं करते कोई इतना ज्यादा नहीं जो कोई दो चार लोग हैं भी है ना बोलते बोल भी देते हैं फालतू फिर भी वो उस लेवल तक नहीं है जी बाकी मैं दूसरे मसलों पे भी बात करूंगा आज बस यही बात है इससे शुरू करें आप यहाँ से पंजाब की सियासत को पंजाब का सामाजिक समीकरण या पंजाब के बारे में जो भी बाहर बोला जाता है उससे आप यहाँ से ध्यान देना शुरू कर सकते हैं जी ਕਿੰਨੀ ਸ਼ਰਮ ਦੀ ਬਾਤ ਆ ਯਾਰ ਬਤਾਓ ਜਿਸ ਨੇ 22 ਨੂੰ ਫਰਜ ਐਨਕਾਊਂਟਰ ਮੇ ਮਾਰ دیے ਇਹ ਲੋਗ ਉਸੇ ਹੀ ਅਮਰ ਸ਼ਹੀਦ ਦਾ ਦਰਜਾ ਦੇਣੇ ਪਿਆਗੇ ਇਸ ਸੇ ਦਾ ਗਲਤ ਕੀ ਹੋਗਾ ਜੀ ਕੋਈ ਨਾ ਡੋਟ ਸਾਹਿਬ ਜੇ ਐ ਨਹੀਂ ਬੰਦੇ ਬਣਦੇ ਤੇ ਫਿਰ ਆਪਾਂ ਨੂੰ ਬੰਦੇ ਬਣਾਉਣੇ ਆਉਂਦੇ ਆਂ ਜੀ ਆਏ ਬਹੁਤ ਬੰਦੇ ਬਣਾਏ ਨੇ ਪਹਿਲਾਂ ਵੀ ਛੱਡਾਂ ਨਾਲੇ ਫਿਰ ਆਪਾਂ ਵੀ ਨਹੀਂ ਡੋਟ ਸਾਹਿਬ ਫਿਰ ਐ ਨਹੀਂ ਚੱਲਣ ਦੇਣਾ ਨਾ ਬੇ ਆ ਜਿੰਨੇ ਮਰਜ਼ੀ ਬਕਵਾਸ ਕਰ ਲੈਣ ਜਿੰਨੇ ਮਰਜ਼ੀ ਸਾਨੂੰ ਭੰਡਨ ਤੇ ਆਪਾਂ ਫਿਰ ਚੁੱਪ ਕਰ ਦਈਏ ਫਿਰ ਉਹ ਨਹੀਂ ਨਾ ਚੱਲੂਗਾ ਉਹ ਫਿਰ ਚੱਲਣ ਨਹੀਂ ਦੇਣਾ ਉਹਨੂੰ ਪਹਿਲਾਂ ਹੋ ਗਿਆ ਹੋਊਗਾ ਚੱਲ ਗਿਆ ਹੋਊਗਾ ਕੋਈ ਗੱਲ ਨਹੀਂ ਹਾਂ ਪਰਮਾਤਮਾ ਨੇ ਜਿੰਨੇ ਕ ਸਾਥ ਦਿੱਤੇ ਐ ਇਹਨਾਂ ਦੀ ਚੀਕਾਂ ਜੀ ਤੱਕੜਾ ਕੇ ਰੱਖਾਂਗੇ ਫਿਰ ਇੱਕ ਲਾਸਟ ਵਿੱਚ ਇੱਕ ਕਹਾਣੀ ਦੱਸਦਾ ਜਿਸ ਕਹਾਣੀ ਤੇ ਮੈਂ ਚੱਲਣ ਦੀ ਕੋਸ਼ਿਸ਼ ਕਰਦਾ ਜੀ ਇੱਕ ਬਹੁਤ ਕੋਈ ਪੁਰਾਣਾ ਅਮਰੀਕਾ ਦਾ ਵਿਦਵਾਨ ਲਿਖਦਾ ਵੀ ਮੈਂ ਇੱਕ ਨਾ ਲੋਹੇ ਦਾ ਪੀਸ ਚੱਕ ਲਿਆ ਉਹਨੂੰ ਗਰਮ ਕੀਤਾ ਉਹ ਦੇਦੇ ਥੋੜਾ ਬਜਾਇਆ ਜਿੰਨਾ ਬਜਾਇਆ ਸਕਦਾ ਸੀ ਬਜਾਇਆ ਵੀ ਉਹਦਾ ਕੁਝ ਬਣਾਵਾਂਗਾ ਮੈਂ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਆਂਦਾ ਤੇ ਸੀ ਨਹੀਂ ਕੁਝ ਬਣਾਣਾ ਉਹਦਾ ਖੋਪ ਪਿੱਟਾ ਉਹਨੂੰ ਲੋਹੇ ਨੂੰ ਉਹ ਠੰਡਾ ਹੋ ਗਿਆ ਉਹਨੇ ਫੇਰ ਦੁਬਾਰਾ ਗਰਮ ਕਰਿਆ ਫੇਰ ਦੁਬਾਰਾ ਗਰਮ ਕਰਾ ਫੇਰ ਕੁੱਟਾ ਫੇਰ ਨਾ ਕੁਝ ਬਣੇ ਉਹਨੇ ਦੋ ਤਿੰਨ ਦਿਨ ਐਂ ਹੀ ਲਾ ਕੇ ਰੱਖੇ ਦੋ ਤਿੰਨ ਦਿਨ ਉਹ ਗਰਮ ਕਰਾ ਕਰੇ ਥੋੜਾ ਬਜਾਇਆ ਕਰੇ ਪਰ ਕੁਝ ਬਣਾ ਨਾ ਉਹਦਾ ਅਖੀਰ ਚ ਨਾ ਉਹਦੇ ਨਾਲ ਉਹਦਾ ਇੱਕ ਮਿੱਤਰ ਪ੍ਰੇਮੀ ਬੈਠਾ ਸੀਗਾ ਉਹ ਕਹਿੰਦਾ ਓਏ ਕੀ ਕਰੀ ਜਾਂਦਾ ਤੈਨੂੰ 3 ਦਿਨ ਹੋ ਗਏ ਉਜ ਹੋਇਆ ਤਾਂ ਹੈ ਨਹੀਂ ਤੇਰੇ ਤੋਂ ਉਹਨੇ ਗਰਮ ਕਰਿਆ ਤੇ ਪਾਣੀ ਚ ਪਾ ਦਿੱਤਾ ਤੇ ਪਾਣੀ ਚ ਜਦ ਪਾਇਆ ਤੇ ਆਵਾਜ਼ ਆਈ ਨਾ ਸੀਂ ਸੀ ਦੀ ਆ ਜਾਂਦੀ ਐ ਸੀਂ ਸੀ ਸੀਂ ਕਰਾਤਾ ਹੈ ਨਾ ਆਵਾਜ਼ ਆ ਜਾਂਦੀ ਐ ਉਹ ਕਹਿੰਦਾ ਬੇਬੇਰ ਭਾਵੇਂ ਕੁਝ ਕੀਤਾ ਜਾਂ ਨਹੀਂ ਕੀਤਾ ਪਰ ਸੀਂ ਸੀ ਤੇ ਕਰਾਈ ਤੀ ਨਾ ਵੀ ਪਾਣੀ ਚ ਪਾਇਆ ਗਿਆ ਲੋਹੇ ਦੀ ਸੀਂ ਸੀ ਤੇ ਮੈਂ ਕਰਾਤੀ ਤੇ ਹੋਰ ਅਸੀਂ ਭਾਵੇਂ ਕੁਝ ਕਰੀਏ ਨਾ ਕਰੀਏ ਪਰ ਸੀਂ ਸੀ ਤੇ ਇਹਨਾਂ ਦੀ ਕਰਾਈ ਦਵਾਂਗੇ ਠੀਕ ਐ ਨਾ ਹੋਰ ਭਾਵੇਂ ਕੁਝ ਬਣੇ ਨਾ ਬਣੇ ਸੀ ਸੀ ਤੇ ਕੜਾਈ ਦੇਣੀ ਐ ਇੱਕ ਵਾਰੀ। ਝੋਟਦਾ ਜਿਹੜਾ ਕਾਰੋਬਾਰ ਨਫਰਤ ਦਾ ਕਾਰੋਬਾਰ ਇਹਨਾਂ ਨੇ ਛੇੜਿਆ। ਉਹ ਤਾਂ ਦੇਖੋ ਜੀ ਆਪਾਂ ਨੂੰ ਅੱਗੇ ਵੱਧ ਕੇ ਕਰਨਾ ਹੀ ਪੈਣਾ। ਬਹੁਤ ਹੋ ਗਿਆ। ਚਲੋ ਕੋਈ ਨਾ ਬੰਦਾ ਕਹਿੰਦਾ ਹੀ ਐ ਚਲੋ ਕੋਈ ਨਾ ਜੀ। ਇਗਨੋਰ ਕਰ ਦਿਓ ਇਹ ਕਹਿੰਦਾ ਪਰ ਇਹਨਾਂ ਦਾ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਇਗਨੋਰ ਕਰਨ ਦਾ ਉਹ ਨਹੀਂ ਐ। ਇਹਨਾਂ ਦੀ ਗੱਲਾਂ ਪੰਜਾਬ ਤੋਂ ਬਾਹਰ ਜਿਹੜਾ ਸਾਡਾ ਭਾਈਚਾਰਾ ਹਿੰਦੂ ਸਿੱਖ ਭਾਈਚਾਰਾ ਉਹਦੇ 'ਚ ਫਰਕ ਪਾ ਰਿਹਾ ਹੈ ਜੀ। ਬਾਕੀ ਚਲੋ ਜੀ ਠੀਕ ਐ ਤੁਸੀਂ ਸਾਰਿਆਂ ਨੇ ਮੈਨੂੰ ਬਹੁਤ ਇੰਨਾ ਕ ਟਾਈਮ ਦਿੱਤਾ। ਬਹੁਤ ਤੁਸੀਂ ਪਿਆਰ ਦਿੰਦੇ ਹੋ ਸਾਰੇ ਪੰਜਾਬੀ ਵੀਰ ਤੁਹਾਡਾ ਸਾਰਿਆਂ ਦਾ ਬਹੁਤ ਬਹੁਤ ਧੰਨਵਾਦ ਦਿਲੋਂ ਬਹੁਤ ਬਹੁਤ ਧੰਨਵਾਦ ਮੈਨੂੰ ਹੁਣ ਜ਼ਿੰਦਗੀ ਤਾਂ ਕੋਈ ਸ਼ਿਕਾਇਤ ਨਹੀਂ ਹੈ ਹੋ ਜਾਂਦੀ ਹੈ ਕਦੇ-ਕਦੇ ਸ਼ਿਕਾਇਤ ਪਰ ਹੁਣ ਮੈਨੂੰ ਕੋਈ ਸ਼ਿਕਾਇਤ ਨਹੀਂ ਹੈ ਮੈਨੂੰ ਪਤਾ ਮੇਰੇ ਭਰਾ ਮੇਰੇ ਨਾਲ ਹੈ ਤੁਹਾਡੀ ਸੀਸਾ ਮੇਰੇ ਨਾਲ ਹੈ ਤੁਹਾਡਾ ਪਿਆਰ ਮੇਰੇ ਨਾਲ ਹੈ ਔਰ ਇਹੀ ਬਹੁਤ ਹੈ ਇਹੀ ਨਾਲ ਜਾਣਾ ਹੈ ਔਰ ਇਹੀ ਮਗਰੋਂ ਪਿੱਛੇ ਰਹਿਣਾ ਹੈ ਠੀਕ ਹੈ ਜੀ ਫਿਰ ਮਿਲਦੇ ਆ ਜੀ ਸਤਿ ਸ੍ਰੀ ਅਕਾਲ ਰਾਮ ਰਾਮ ਜਿਉਂਦੇ ਰਹੋ ਪੰਜਾਬੀਓ ਵਸਦੇ ਰਹੋ ਜਿਉਂਦੇ ਰਹੋ ਖੁਸ਼ ਰਹੋ ਫਿਰ ਮਿਲਦੇ ਹਾਂ ਜੀ ਸਤਿ ਸ੍ਰੀ ਅਕਾਲ ਰਾਮ ਰਾਮ ਜੀ